नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। पहचान के मोहताज नहीं है भैया, देख ले रहा। संगवारी हो, जैसे कि अभी जानत हव, हाल ही में अभी चलत हवे कंट्रोवर्सी, त उही बीच में हमन टाइम नहीं निकाल पात रहेन कि रिप्लाई देन ऐसे कहिके। हाँ। तो आज लकर धकर समय मिले हे अउ मया बिना रहे नहीं जाए पिक्चर के पांचवा दिन हे संगवारी हो। तड़फड़ स्वागत हे दुनों झन के। धन्यवाद तड़फड़ भाई, आप मन के चैनल निरंतर देखत रहिथे, आप मन के चैनल में आज पर जेन हो एक मौका मिलिस हे, अपन आप ला हम सौभाग्य मानी समझथन, काबर आप मन कम सब्सक्राइबर में बम करत हो। बहुत बहुत धन्यवाद। हाँ जी, हाँ, जी, हाँ। बहुत बहुत धन्यवाद। आज बहुत दिन के बाद फिर से भाई आज तड़फड़ के चैनल में आए हन और बहुत अच्छा लगत हे, काबर कि एक बार अउ आ रहे हन। हाँ। हाँ, और आज फिर आए हन। एक बार आ रहा था तो आंधी लेके आ रहा, आप क्या लेके आ आप मन के ये दरी तो आंधी, ये दरी तूफान आ। जी, हाँ। जी। तो जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, हमन के ऊपर आरोप लगे हे बिकाऊ पत्रकार। ये जो हमन तीन झन दिखत हन, ये मन जब भी वीडियो बनाथे पब्लिक रिव्यू के, त पॉजिटिव पॉजिटिव दिखाथे, निगेटिव नहीं दिखाए कथे। त भैया हो, का चीज ला दिखाबो, बतावा जनता मन ला। सबसे पहले हमर आदरणीय बड़े भैया शुरू कर। अरे, सबसे पहले तो भाई अपन तो चाहने वाले सब श्रोता मन ला, देखने वाले सब सब्सक्राइबर मन ला जय जोहार। सबसे पहले भाई मैं पत्रकार नो, मैं तो पत्रकार रहिते तो मोर पास माइक रहितिस, ऐसन कैमरा मेरे थी। मैं तो यूट्यूबर हर मामूली से कहीं भी चल जात हूँ, जेन बुलाथे तेकर पास का करहूँ, मैं तो मामूली से यूट्यूबर हूँ, जेन भाई मन बोलथे पत्रकार ऐसे कहिके, तो मैं बोलना चाहता हूँ, मैं मामूली से यूट्यूबर हूँ, बहुत दिन से काम करत हूँ, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री कवर करत हूँ। जी। और प्रीवियस वीडियो भी आगे देख भी सकत हूँ, 4-5-6 साल हो गए छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाए में अपन काम करत हूँ। जैसे भी होवत हे करत हन, छत्तीसगढ़ के जनता मन मया दुलार आशीर्वाद देवत हे। आप मन एक ठन चैनल में कमेंट करे रहो, सही में कमेंट करे रहो कि फर्जी आईडी रहिस? आप मन वीडियो भेजे रहे तो हम देखे रहे हो कि मैं, मोर तो चैनल, मैं तो कमेंट में नहीं करे हूँ, काबर कि मोर कोई दूसरा चैनल है ही नहीं है। हम जाके लोगो देखबे तो दूसर के हवय, और मोर तो 1 लाख से भी ज़्यादा सब्सक्राइबर, तो 1 लाख से ज़्यादा सब्सक्राइबर तो राइट टिक लग जाथे अगर मैं कमेंट कर दे, ठीक है ना? तो मैं ओमा कमेंट में नहीं करे हूँ। सबसे पहली बात, आज तक मैं कोई रिप्लाई भी नहीं दे हूँ, काबर यार बहुत ज़्यादा कमेंट भी आ जाथे तो रिप्लाई का देख भी समय नहीं मिला, तो मैं वो कमेंट में नहीं करे हूँ वीडियो में। अच्छा, वो दे संगवारी हो, सुन ले। संगवारी हो, जो तीनों झन के हमन के वीडियो के क्लिप ला उठा उठा के डालथे, ओमन से भाई हमन के रिक्वेस्ट है, हाथ जोड़ के, का करे बर पड़ही मितान? पहले आप क्रेडिट देता होगा, क्रेडिट। मोर वीडियो उठा उठा के डाला भाई, कोई प्रॉब्लम नहीं है। अगर मोर वजह से कोनो भलाई होवत हे तो मैं छूट देता भाई, मोर चैनल ला उठा के डाला, कोई प्रॉब्लम नहीं है। मोर बारे में बोला, कोई प्रॉब्लम नहीं। काबर आज पब्लिक मन के मया दुलार की वजह से आज यहाँ तक पहुँचे हन। अगर हमार वजह से वो भाई मन के चैनल चलत हे तो हम काबर विरोध करबो ना यार? काबर वो मन मेहनत करत हे अपन रोजी रोटी के लिए, सब्सक्राइबर व्यू पाए के लिए। अगर हमार वजह से हमार चैनल चलत हे भाई के तो प्रॉब्लम नहीं भैया, हमार वीडियो उठा उठा के डाला भाई, हम लोग कोई प्रॉब्लम नहीं। हमार रिपोर्टर हन समझ, हम रायपुर शहर वाला तो रिपोर्टर हन, तो हमार वीडियो उठा उठा के डाला। और हमार मोबाइल नंबर तो भी है, काका मांग ले करा वीडियो मांग, तो ठीक है, मोबाइल नंबर पे कर देथन। दे दो ना मोबाइल नंबर। अगर आप मन ला सीजी लिप करा बात करना है पर्सनल, त फोन कर लूहू, एकर इंस्टाग्राम आईडी में एकर नंबर हावे। वो हा तो दूध भात है संगवारी हो। जी डियर, का बोलना चाहत हो? लेकिन संगवारी हो, मैं ये कहना चाहत हूँ, जो ये वीडियो डालथे ये मन, आधा अधूरा तो डालथे क्लिप छोटे छोटे काट काट के। अब ओखर से का है, एकदम निगेटिविटी ज्यादा इतना फैलथे। अब सच्चाई का है, कैसे कि अब जनता मन ला कैसे पता चली बता कि हाँ, उमन वीडियो तो उठा के ला ले, लेकिन वो वीडियो का असल में काखर है, जनता मन तो सच्चाई जानना चाहिए, है ना? एखर से का है, निगेटिविटी इतना फैला जाथे। कल ही हमन देखेन दादा, करण किरण के वीडियो सामने आइस हवय। किरण के वीडियो सामने, जोन बहुत दुख भरे कहानी, एकदम रोवत रहिस हे। अब कहीं ना कहीं वीडियो के ही मामला है, है ना? कहा थे करण किरण फिल्म में रोमांस करते हैं और फिल्म में ऐसा ऐसा करके इतना ज्यादा आदमी ला दिल से तो दुख लगिस हे भैया। जी, हाँ, हाँ यार। तो कहीं ना कहीं वो है निगेटिविटी फैलाथे गा, एकदम निगेटिव। अगर कहीं आप मन सच्चा घर बैठे पत्रकार आओ, तो भाई हमन ये कहना चाहत हन कि आप मन जो है वीडियो में कोई बात नहीं है, हमरो वीडियो ला उठा के डाला आप मन, कोई दिक्कत नहीं भई। आप मन जो है कहीं ना कहीं मेहनत करत हो, ताकि जनता के जो डाउट है वो आके मुख्य रूप से पता चल जाए, जी, है ना, जी। कि असल में जो उमन बोले हैं तो उमन सही बोले हैं कि गलत बोले हैं, एकर सेती कहात हन। बाकी वीडियो तो आप मन उठा के डाल सकत हो, कोई दिक्कत नहीं है हमला। आप मन वीडियो ला उठा के डालव, हमन ला कोई दिक्कत नहीं है, आराम से डालव, लेकिन ओकर पूरा डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक देवा, ताकि आप मन के ऑडियंस ला भी पता चले दादा हो, हमन वीडियो कैसे बनाथन। और वो जो वीडियो के क्लिप ला आप मन बताथव कि ये ह ऐसे बोलिस, त वो क्लिप के पूरा वीडियो आपके ऑडियंस ह देखी, तब तो समझ आही जी कि हमन का सामाजिक संदेश दे हन। हाँ। नहीं यार। कहीं ना कहीं देख भांचा, कल के डेट में अगर कहूँ तो किरण है, कि किरण इतना मेंटली डिप्रेशन हो गया भाई, भाई बहन के ऊपर इतना प्रभाव, मतलब आदमी गलत निगेटिविटी है ना, हाँ। इतना फैल गया। अब कल के डेट में ओकर साथ अगर कहीं फ्यूचर में जो है शादी वगैरह करना चाहिए है, करही वरही सोचही है ना, कतका बड़े प्रभाव बताओ, निगेटिविटी कतका फैलही, आदमी मन का सोचही, गलत ही सोचही। जी। भाई बहन ऐसे ऐसे करे रहिन, त कौन ये तो ये हर रहिस हे संगवारी हो दूध भात, और बाकी बहुत झन मन बोलत भी रहिस होही या माइंड में चलत रहिस होही, हमन जो बिकाऊ पत्रकार हन ते मन कैसे रिप्लाई नहीं देथा ऐसे कहिके। त भैया हो, हमन ग्राउंड रिपोर्टिंग करथन और आप मन जानत हव एक यूट्यूबर हा अगर मन लगा के काम करथे तो फिर ओला बिल्कुल समय नहीं मिलय। जैसे आज हमन ला समय मिलिस हे, आज मया बिना रहे नहीं जाए के पिक्चर के पांचवा दिन हे और चलत हवे, रिस्पॉन्स अच्छा है। बस पब्लिक के एक ही कहना है, पोस्टर ला ही लेके पिक्चर तो अच्छा है, आप मन भी रिव्यू ले हो। त बता ना गा। सबसे डिफाल्टर है। अउ का का कमी है, बता। अउ का का कमी पोस्टर है? में जो दिखाता है वो क्यों नहीं दिखाता पिक्चर में? जी। जी, पोस्टर में जो दिखाया वो नहीं दिखाया है। हाँ, क्यों नहीं दिखाता ये? पब्लिक मन जो बोलत रहिन, वही दिखात रहिन भाई, कोई मतलब हमरे आदमी नहीं रहे, त बहुत झन कमेंट भी कर दिन, टूरे टूरे आदमी के साथ तुम मतलब वीडियो जैसे नहीं, जो पब्लिक मन बहुत इतना दिखात रहिन, कोई प्रॉब्लम नहीं रहिस हे। मूवी बहुत बढ़िया है, अपन जाके देखा तब पता चली। पोस्टर की वजह से विवाद होवत है, जो भी होवत है, लेकिन हाँ, ओकर बाद आप मन रिव्यू दहा। संगवारी हो, मैं शुरू से हमेशा से बोलत आत हूँ आप मन ला, भैया हो, पिक्चर ला पहले देख ले कराओ, ओकर बाद रिव्यू ला दव। अगर नहीं देख सकव तो झन दे कराओ ना। हाँ, बिल्कुल भाई। काबर बिना फालतू के ओपिनियन देथव आप मन? काबर हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा पिछले 2 साल से जब ले बवंडर आहे, तब ले पूरा क्रेज में आ गए हे संगवारी हो। अब लाइव समीक्षा हमन करत जात हन, हमन चाहत हन कि आप मन के भी द्वारा आप मन भी ग्राउंड रिपोर्टिंग कराओ, अपन घर से निकलाओ और जनता मन ला बतावा कि पब्लिक हा जब रिव्यू देथे तब तो आप मन ला भी समझ आही कि सामने मा का बोलथे। नहीं तो ऐसे आप मन भी बोल दो भाई, आप ही मन बनाथा, वो खरीदे हुए ऑडियंस है। तो एक बात तो बोलना चाहता हूँ, देख, ट्रेंडिंग अभी का चलत रहिस हे, मया बिना रहे नहीं जाए। हाँ। अब सब यूट्यूबर मन भाई मया बिना रहे नहीं जाए, सब वीडियो बनावत हे। काबर जी। ट्रेंडिंग चलत हे, एकर बारे में वीडियो बनाए हर कोई, काबर ओकर वीडियो बूम करत हे, है ना? जब वीडियो वायरल नहीं होत, का फीलिंग होथे एक यूट्यूबर ला सर? काबर एक वीडियो बनाथे, प्लस एडिटिंग करथे, प्लस पोस्टर बनाथे, प्लस टाइटल, डिस्क्रिप्शन वगैरह वगैरह, मतलब बिहाइंड सीन बहुत ज़्यादा मेहनत करथे। जेन वायरल होथे, एकर बारे में कोई वीडियो बनाथे, है ना? हाँ। और सब्सक्राइबर भाई मन, और बहुत सारा यूट्यूबर मन भी बनाए, जैसे और वो बोला था, जेन बोला था, तेनो भाई मन तो भी वीडियो बनाए ओकरे बारे में, जेन वायरल होथे ओकरे बारे में, है ना? ओ दे, अभी ये दे सुहाग पिक्चर के प्रमोशन करत हवे, बतावा। अब फिर येला कहू तुमन, फिर ओकर पीछू पीछू घूमत हा, ऐसे कहिके। कतका मेहनत करके घर ले निकलथे, 2-4 रुपये खर्चा करके, चरचरात घाम में पसीना निकलत हे, तब जाके टाकीज में जो है, 2-3 घंटा इंतजार करे के बाद भाई जो है ना, ऑडियंस निकलथे, ओकर बाद तब जाके जो है पूछथे, तब वो ऑडियंस रुके नहीं करे, जल्दबाजी में पूछे ल पड़थे, कैसे लगिस पिक्चर, का लगिस हे, सब पूछे ल पड़थे। अब भाई, काकर बेर अतका ज्यादा समय कि अउ जो है आधा घंटा हमला समय दिही रिव्यू बर, बतावा आपे मन, है ना? तेकर सेती जो है ना, जल्दबाजी में सब चीज पूछन, अउ जेन्युइन रिव्यू रहिथे भाई, एकदम। हाँ, हाँ, आप मन ला डाउट है, त आप मन खुद अपन नजदीकी सिनेमा घर में जाओ, पिक्चर ला देखाओ, ओकर बाद रिव्यू दव, और ओकर बाद अपन अपन वीडियो में अपलोड करा जी अपन यूट्यूब चैनल। काबर यार, एक पिक्चर बनाया, बहुत मेहनत करे पड़थे, लाखों करोड़ों रुपए लगे रहिथे प्रोड्यूसर डायरेक्टर के, त उहू मन बेचारा मन चल जाए जो भी। अउ मैं एक सवाल करना चाहत हूँ भैया मन से जो है कि अभी दे इतना ज्यादा छत्तीसगढ़ में निगेटिविटी इतना ज्यादा फैल चुके हैं कि सबे डायरेक्टर, प्रोड्यूसर, एक्टर सबके ऊपर एकदम निगेटिव निगेटिव वीडियो बनाथे। पॉजिटिव भी चीज हवे डाले बर, त अइसन करत हे त का प्रभाव पड़ सकत, बता। संगवारी हो, हमन के सबो झन के कहे के मतलब ये हे, यदि आप मन चैनल के वीडियो ला उठा के डालत हव, तो क्रेडिट नहीं देत हव, तो कम से कम डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक ला दव, ताकि आप मन के ऑडियंस ह ओमा जाके देखय अउ ओमन ला पता चलय कि हमन बिकाऊ पत्रकार अन कि मेहनत करके आगे बढ़े वाला यूट्यूबर अन। अब क्या बताऊं भाई, मैं आपको क्या बताऊं, मैं 2-3 दिनों से खाना नहीं खाया हूँ एकदम, मतलब खाना तो खाया हूँ लेकिन चैन से रह नहीं पा रहा हूँ। अब बिकाऊ रिपोर्टर, बिकाऊ रिपोर्टर, अरे कथी, मोला छत्तीसगढ़ी तलक तो आथे गा कका। तो कैसे हिंदी में बात करत रहे, मैं कहत हूँ यार। देख भैया, मैं इतना ज्यादा टेंशन में हूँ, मैं का बताऊँ, ऐसा गलत मतलब मत बोले करो गा। डायरेक्टर प्रोड्यूसर सब जानते हो, तो एकदम सटीक और सत्य रिव्यू देथे। तो भाई कैसे आप मन बोल सकत हो कि बिकाऊ पत्रकार है? बिल्कुल गलत है आप मन के बोलना। तो जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, जनता मन हमन के भगवान है, अउ ओमन के कहना सर्वमान्य, सर्वनिर्णायक होथे। तो हमन से कुछ भी गलती होय होही, तो हमू मन ला थोकन माफी दू, अउ कुछ भी मिस्टेक होथे, तो थोड़ा वीडियो में बता दे करो हमन ला बोल के। और बाकी डायरेक्टर प्रोड्यूसर मन से तो मुलाकात होथे, कुछ भी होथे, तो हमन ला तुरंत फोन कर देथे, "कैसे यार बनावत हव तुमन?" ऐसे कहिके आए बाएं। और फिल्म इंडस्ट्री है, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री है, छोटे से इंडस्ट्री है, जेला हमन ला बहुत बड़े बनाना है। और संगवारी हो, बवंडर फिर से आवत हवे, का बात है? खतरा। अरे, 17 खतरा है। वो दे, रहा, रहा, मैं सही इन्फॉर्मेशन देत हव भाई। त संगवारी हो, बवंडर, आतंकवादी के हमन तीसरा नाम। बवंडर हा आवत हवे कै तारीख के? अमलेश नागेश के एंट्री हो गए संगवारी हो, 17 तारीख के आवत हे दादा। 17 मतलब खतरा। सब यूट्यूबर भाई मन आप मन आवा रायपुर में, कंटेंट मिलत हे नया वाला। लेटेस्ट न्यूज है, रायपुर में कौन रहने वाला है? लेटेस्ट न्यूज नहीं काका, 7 करोड़ के सवाल है। श्याम टाकीज में है, गुइयां पिक्चर के ट्रेलर देखा था। भाग, भाग जा। जी, जी, त संगवारी हो, 17 के होथे खतरा। अउ आप मन ला भाई अमलेश नागेश भैया हा मुख्य अतिथि के रूप में दिखी। कहाँ? श्याम टाकीज रायपुर में। शाम 7 बजे। जी, त लकर धकर आप मन आ सकत हव, अउ इन्फॉर्मेशन हा बिल्कुल सत्य है, अउ ये स्क्रीनशॉट ला भी देख लेवा भाई। बाकी आप मन ला कुछ भी डाउट होही त कमेंट करके पूछ सकत हव। अमलेश नागेश भैया करा मिले के गोल्डन चांस हे दादा हो। मोर भांचा ह बाहर म धूप म घूम घूम के करिया गे हे। हाँ। घर म वीडियो बनाती तभी कतका गोरिया गे रहिती। समझ रहे हो? त भाई, अच्छा मेहनत करत हे वे, करिया गे तुहर सेती, त वीडियो ला जल्दी लाइक करा, सब्सक्राइब कराओ, शेयर करा। शेयर करा। और बाकी आप मन के मया दुलार फुल मिलत हे संगवारी हो, और नया वीडियो अपडेट आप मन ला जल्द ही मिल जाही। बाकी ये जितना कन हमन अभी आप मन ला बोले हन, सबके एक ही रीजन है, फिल्म कोई सा भी लगे, छत्तीसगढ़ी पिक्चर आप मन बिना देखे रिव्यू मत दव। और ये बात ला मैं शुरू से बोलत आत हूँ, और का होइस एला आप मन अभी भी जानत हो, है ना। लकर धकर आप मन ला फिर से मिलबो एक नया वीडियो के साथ। और बाकी हमन ला कोई प्रॉब्लम नहीं है, वीडियो ला उठा उठा के डालो, लेकिन थोड़ा से सजेस्ट कर दे कराओ, इतना निवेदन है भैया आप मन से। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तड़प।